आणि पठितुडी आरंभे विद्यारंभे विवाहिक प्रवेश निर्गमित तथा संग्रामे संततिष्ठ वज्रतजन जायते ब्राह्मणंदरते वैशंचिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदन ध्यायते सर्वविघ्नोपशान्ति सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां भगवान् मङ्गलाय तरहरे तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिते योगस्मरामि लाभस्तेषां जयतेषां कुतस्तेषां पराजया येषां निगणाधिपतये नमः सर्वोपचारार्थकार्येषु श्रेयश्री भुवनेश्वर देवादिपिन्दीन् ब्रह्मेशाञ्जनार्दना श्रीमद्भगवतो परार्दे वैवस्वत वनमंतरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपदंडकारणे दक्षिणे तीरे शालिवानशके 1943 क्रोधी नाम संवत्सरे मासादि मासे वैशाखवासरे शुभकरणे एवं गुणं विशिष्टायाम शुभपुण्यते तुम्हाला सगळेजण मम आत्मनः स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अस्माकं क्षेम स्थैर्य सुख शांति प्राप्त्यर्थम सर्व दोष पीडा अरिष्ट निरसनार्थे सर्व कल्याणमस्तु त्वं भवतु सप्ताह आरंभार्थे सर्व ग्रामस्थार्थे प्रीत्यर्थम भावनातीश्वर महारुद्र देवता देवता पूजन करिष्ये करिष्वः बारकी बघा नामाचं भागीदारी सर्वालंकाराणी प्रतिघ्रतां गणपती वरुण देवताभ्यो अक्षता नमः फूल पुष्पं धूपं दीपं दर्शयामि हार घालायचा नारळ पडायचा दीपं दर्शयामि किंचित द्रव्याणि अर्पणं करिष्ये मोक्षदेवता श्री गणपती वरुण देवता नमस्कारं कुरुभिः तांब्या हात झाका कलशिष्य मुख्य विष्णुकंठे रुद्रसमाश्रिताः मूलतत्तृश्री शांति पुष्टि तुष्टि देवपूजायार्थ दुर्क्षयकारकाः गंगे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिन् सनदिन गुरुवाराय नमः कलश देवता समाश्रिताः मूलतत्तृश्री शांति पुष्टि देवपूजायार्थ दुर्क्षयकारकाः गंगे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिन् गुरुवाराय नमः कलश देवता वरुण देवता आवाहयामि स्थापयामि पूजयामि काढा ओम ब्रह्मार्पण सगळे बरी की पाणी आधी बसून नारळ बसून बरी पानवडी कलश वरुण देवता पानवडी हळूहळू कलश वरुण देवताभ्यो नमः फूलपुष्पं सुगन्धिद्रव्याणि अर्पणं करिष्ये तुळशीवरी फूलपुष्पं धूपं दीपं दर्शयामि नैवेद्यं च प्राणाय स्वप्नाय स्वप्नानि फिरवायचे उभे ठेवते गंधाढ्यं सुमनहारं श्रेष्ठं चंदनं प्रतिघ्रतां गणेशपात्रां लावली कलश वरुण देवताभ्यो नमः गंधाढ्यं सुमनहारं श्रेष्ठं चंदनं प्रतिघ्रतां हळदीची बोलली हरिद्रास्वर्णमर्णावतं भागीदायिनी सर्वालंकारादि प्रतिघ्रतां कलश देवताय नमः वरुण देवताभ्यो नमः अक्षतां नमः फूलपुष्पं धूपं दीपं दर्शयामि नैवेद्यं नमस्कार यदि तन्नो दन्ति प्रचोदयात् सहकुटुम्बियानां प्रत्यक्षं सर्वग्रामस्थार्थे भावनातीश्वर भगवान् देवता सप्ताह आरम्भार्थे सिद्ध्यर्थं मंत्रपुष्पाञ्जलि
Hare